गजब, नर के साथ मादा, मतलब। संगवारी हो, हमर साथ में हे अभी रवि साहू जी, अउ एक झन दर्शक मोर से मैसेज करे रहिस हे, अउ बहुत झन दर्शक मन पूछत रहिस हे कि आप मन रवि साहू के इंटरव्यू लू अउ बुलाहू करके। तो संगवारी हो, मैं आप मन के ये जो मांग हे तेला पूरा करें। अउ हंस झन पगली आज 50 दिन पूरा हो गे, ओखर उपलक्ष्य में एक छोटे से पार्टी रहिस हे। तो हमर साथ में हे रवि साहू जी अउ बताही येला कैसे एंजॉय करत हे। सबले पहले आप मन ला जय जोहार और हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। और सबसे ज़्यादा आप मन ला दिल से धन्यवाद कि हमर मन के पिक्चर ला देखे, पसंद करे हो। और ये आज पिक्चर 50 दिन पूरा हो गे, एक दो थिएटर नहीं, सात थिएटर में 50 दिन पूरा हो गे। और तो और मल्टीप्लेक्स में भी 50 दिन पूरा करे, ये बहुत खुशी के बात है कि आप मन के मोहब्बत है, आप मन के प्यार है जो हमन ला मिला। वहाँ हमर साथ में हे हंस झन पगली फंस जबे फिल्म के हीरोइन अनिकृति चौहान जी, और ओखर से जानथन ये 50 दिन पूरा होए के खुशी में का कहना है। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त अनिकृति चौहान और आज 12 बजे के बाद हमर पिक्चर के 50 दिन कंप्लीट हो गे और ये बहुत खुशी के बात है कि हमन ला, हमर पिक्चर ला, हंस झन पगली ला आप मन अतेक मया दे हो कि 50 दिन चल गे। त जोन जोन ये फिल्म नहीं देखे हो, जाके फिल्म ला जरूर देखो और एला 100 दिन चलाओ। और आप मन के साथ मिलही त ये फिल्म 100 दिन भी जरूर चलही। त प्लीज आप मन से निवेदन है कि प्लीज एक बार ये पिक्चर जरूर जाहू, जो जो नहीं देखे हो। तो ये 50 दिन पूरा होत हे और साथे साथ 50 दिन के साथ साथ में ये हाउसफुल चलत हे 50 दिन तक, ये आप मन ला कैसे खुशी लगत हे? ये मोर बर बहुत खुशी की बात है कि 50वां दिन होने के बावजूद भी आज भी वैसे भीड़ रहिस हे थिएटर्स में कि जैसे फर्स्ट डे हो या सेकंड डे हो। तो ये हमर बर नहीं, छत्तीसगढ़ के जनता बर बहुत खुशी की बात है कि खुद ही, मतलब, कुछ समय तक ऐसे रहिस हे कि पता नहीं छत्तीसगढ़ी पिक्चर ला देख के लोगों के का मेंटालिटी रहिस हे, नहीं, लेकिन हमर मल्टीप्लेक्स में भी हमर पिक्चर लगही त वो कमाही, चलही, काबर के ऐसे हे दर्शक हे जो मल्टीप्लेक्स में बैठ के पिक्चर देखना चाहत हे, नहीं जाना चाहत हे थिएटर्स में, जो लोकल श्याम टॉकीज जैसे जैसे रहता है। त मैं चाहता हूँ कि बहुत सारे दर्शक होथे कि मल्टीप्लेक्स वाले होथे, बहुत सारे दर्शक होथे जो सिंगल स्क्रीन वाला होथे। लेकिन एक चीज़ बताऊँ, जो मल्टीप्लेक्स में बैठ के देखे के मज़ा नहीं है ना, वो श्याम टॉकीज में बैठ के और टॉकीज में देख के मज़ा आथे। काबर के मैं दोनों जगह देखे हूँ, मोला वो, मतलब श्याम टॉकीज में जो मज़ा आइस, वो थिएटर में नहीं आइस, है ना, मल्टीप्लेक्स में। तो जोन जोन नहीं देखे वो पिक्चर देखू और अपन मया जरूर दू। और संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, मोर साथ में हे क्रांति दीक्षित जी, जेन ह ये फिल्म में खलनायक के भूमिका निभाए हे। और एक ठो डायलॉग हे, शानदार डायलॉग, वो आप मन ला बिल्कुल याद होही। मैं थोड़ा भूलत हूँ, काबर कि 51वां दिन में मैं पिक्चर देखे बर जाहूँ, अभी तक देखे नहीं हूँ फिल्म ला। तीन बार ट्राई करे हूँ देखे बर जाए बर, पर भीड़ रहिस हे त दर्शक मन के रिव्यू ले लेके वापस होए हूँ। तो सोचत हूँ मैं कल जो है फिल्म देखे बर जाहूँ। तो ओखर से पहले संगवारी हो जानथन क्रांति दीक्षित जी ले, और ये 50 दिन पूरा हो गे तो कैसे लगत हे? जय जोहार संगवारी हो। एक सपना जैसे पूरा होवत हे। एक कलाकार के, ठीक है, हमन काम करथन, पैसा मिल जाथे हमन ला, लेकिन एक कलाकार के सबसे बड़े सपना रहिथे कि सारा पब्लिक, जम्मो छत्तीसगढ़ हमर पिक्चर ला देखे। तो ये पिक्चर मोर ज़िंदगी में, मैं अभी 1-1.5 साल होए इंडस्ट्री में आए हूँ और मोर दूसर ही पिक्चर है छत्तीसगढ़ी और दूसर पिक्चर छत्तीसगढ़ी 50 दिन करत हे। वो भी तो ये हाउसफुल, 50 दिन हाउसफुल। आज मैं श्याम टाकीज गे रहे हूँ 3 से 6 के शो में, तो 3 से 6 के शो में हाउसफुल रहिस। तो ये तो दर्शक मन के जो प्यार है, तेकरे खातिर बहुत बहुत धन्यवाद कि अतना प्यार देवत हे। मतलब ये पिक्चर तो पिक्चर नहीं है अब, अब पिक्चर नहीं है, अब ये हा जादू है, ये हा कुछ और ही अलग बात हो गए है। ये हा छत्तीसगढ़ ला साबित कर दिस कि छत्तीसगढ़ में जब फिल्म बनथे और ओकर मनखे मन के मन के फिल्म बनथे, तो फिर तो कोई जवाब नहीं। मतलब थिएटर हो चाहे पूरा मॉल हो, सब छप्पड़ फाड़ के भीड़ आथे। तो ये छत्तीसगढ़ हा, छत्तीसगढ़ के दर्शक मन हा साबित कर दिस कि छत्तीसगढ़ी में जब जब अच्छा पिक्चर आही, दर्शक के कोई कमी नहीं, कहीं कमी नहीं। तो 5 5 तारीख के जैसे बंद रहिस हे, तो मॉल वाले मन बोला कि ये छत्तीसगढ़ी फिल्म ला हमन नहीं लगान, दर्शक नहीं है, दर्शक नहीं है करके। और जब ये फिल्म लगिस, दर्शक मन ला ये फिल्म के हर चीज़ पसंद है। इस गाना से लेके, गाना तो पहली से ही सुपर डुपर हिट हो चुके रहिस हे, गाना के साथ साथ पूरा फिल्म अच्छा लगिस। तो जब मैं पहली दिन रिव्यू ले बर गे रहेंव, तो क्रांति सर ह जेन बाहर म रहिस हे, तो बोलत रहिस हे, "देखो, ये भीड़ ला देख के मोला कुछ ऐसे लगत हे कि बहुत अच्छा होने वाला है" करके, और हिस्ट्री क्रिएट होत हे करके। तो वो दिन के जोन रहिस हे एक ठो छोटे से, वो अभी याद आथे। तो एकर बारे में का कहना सर? ऐसे है कि आज मैं ना गाड़ी चलावत आत रहे हूँ, रेडियो चलत रहिस, एफएम चलत रहिस, तो एफएम में बोला है कि सुपर 30 एक हिंदी पिक्चर है, सुपर 30 हा 3 हफ्ता पूरा कर ले। कहाँ? मॉल में, है ना? 3 हफ्ता पूरा कर ले, 4 हफ्ता पूरा कर ले मॉल में। मैं तो कहात हूँ, हमर पिक्चर हा 50 दिन पूरा कर ले एक मॉल में। एक मॉल में। एक मॉल में। जोन मनखे मन बोलत रहिस कि छत्तीसगढ़ी पिक्चर मॉल में नहीं चलय और छत्तीसगढ़ी दर्शक नहीं आए देखे बर, आज सुपर 30 के जो टिकट के रेट है, वो हा वीकेंड में कुछ 180 रुपये के आसपास है और वीकडेज में वो हा करीबन 80 और 100 रुपये के आसपास है। वहीं हंस झन पगली के आज 50वां दिन है मॉल में और ओकर टिकट के रेट 300 रुपया है। तो आप समझ सकते हो कि अगर अच्छा पिक्चर है तो पब्लिक के कमी नहीं है, पब्लिक के मया तो कहीं नहीं जाए। और ये जादू चलत है अभी छत्तीसगढ़ में, हमन 50 दिन मनात हन नरेश के साथ। लेकिन मैं आप मन से वादा करत हूँ नरेश के साथ ही कि नरेश घलो आही 100 दिन में। जी। जब 100 दिन होही तो हम दोबारा मिलबो, ऐसी इंटरव्यू करबो, ये पक्का प्रॉमिस है आप मन से। संगवारी हो, एक डायलॉग है जो पिक्चर में बड़ा बड़ा भयंकर पसंद, मतलब जहाँ भी मैं जाऊँ तो वो डायलॉग ला रिपीट करे लोगन। तो डायलॉग है कि गजब, नर के साथ मादा, मतलब मेरा हिस्सा आधा। ये डायलॉग बड़ा बड़ा पसंद करे। बहुत पसंद करे। हाँ, बहुत पसंद करे। और साथ साथ संगवारी हो, ये बताऊँ मैं आप मन ला कि नरेश जो है, ये अतना अतना सुघर काम करत है, अतना अतना बढ़िया काम करत है कि जम्मो छत्तीसगढ़ी पिक्चर के कवरेज करथे, एक्टर मन के कवरेज करथे, ऊपर आर्टिस्ट मन के कवरेज करथे, अउ पूरा शिद्दत से आप मन करा ये न्यूज़ पहुँचात हे नरेश हा कि छत्तीसगढ़ में का चलत है, छत्तीसगढ़ के इंडस्ट्री में का चलत है। तो संगवारी हो, मोर विनती है आप मन से, जोन भी मोला देखत हो, कि नरेश के ये वीडियो ला बार बार देखव। जतना वीडियो ये बनाथे, जतना आप मन के करा न्यूज़ लाथे, या बार बार देखो, काबर कि ये ईमानदारी वाली कोशिश है। एमे कोई छल नहीं है, एमे पैसा बहुत नहीं कमात हे वह, लेकिन एक ईमानदार कोशिश छत्तीसगढ़ बर, अपने महतारी बर करत हे वह। तो नरेश के वीडियो ला जरूर देखव और बार बार देखव, काबर कि नरेश हा सच में संगवारी हो, बहुत बढ़िया काम करत हे। तो धन्यवाद सर। तो संगवारी हो, बस देखत रहो हमर यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।